नमस्कार संगवारी हो, मैं योगेश्वरी उर्वशा अपन चैनल में आप मन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। तो मैं यहाँ संगवारी हो मोर नानी गांव। तो ऐसे माहौल बन गे कि यहाँ मतलब आय ल पड़ गे। मैं आय रहेंव कुछ दूसरा काम से संगवारी हो, मोला पता नहीं रहिस हे, पर यहाँ आ गेंव और यहाँ आके मिल गेंव मोर बहन से, मोला बहुत खुशी होत हे। और एकर हे आज बर्थडे, तो हमन मनाबो संगवारी हो आज जन्मदिन एकर, है ना? Happy birthday. Thank you. Rajni. जय जोहार संगवारी हो। अरे हो, मोर दीदी के चैनल ला सब्सक्राइब और लाइक कर जरूर कर दो संगवारी हो। जरूर कर दो संगवारी हो। एकर बर्थडे मतलब विश हरे संगवारी हो, तो ओला जरूर पूरा कर दो आप मन हा। अउ एकर से मिलो संगवारी हो, ये हरे गुन्नू, मोर भैया के बेटी, जो बहुत चंचल है, है ना रे गुन्नू? ले ना जी, बोल ना जी। नहीं। ले ना। नहीं। ले ना, बोल दे ना। जय जोहार संगवारी। जय जोहार संगवारी। एक बार और। नहीं। ले ना। ए हर शर्मात हे संगवारी हो, जय जोहार नहीं बोलों कहात हे, देखो, है ना? ले ना, बोल ना। अउ एला बढ़िया बढ़िया गाना आथे संगवारी हो, डांस भी बढ़िया करथे। तो संगवारी हो, बर्थडे मतलब मनाना है, तो व्लॉग में बने रहो आप मन हा। आगे में हमन आप दिखाबो बर्थडे व्लॉग ला। मैं आय हों संगवारी हो मोर नानी गांव, और यहाँ आके मोला पता चलिस कि एकर बर्थडे हे करके, तो चलो बर्थडे मनाथन। और ये हरे मोर छोटे मामा के बेटी और मोर मामा दो झन हे संगवारी हो, तो ये हरे छोटे वाले मामा के बेटी और एकर बर्थडे हे। और कितना ज़्यादा खुश हे संगवारी हो आज ये हा। हर कोई ला अपन अपन बर्थडे के बहुत ज़्यादा खुशी रथे संगवारी हो, बहुत इंतजार रथे। तो इंतजार के घड़ी खत्म हो गे और आज मनाबो हमन हा बर्थडे। गाँव में ना संगवारी हो इसने बर्थडे मनाथन। अउ देखो एती बर एकर संगवारी मन आए हे और देखो कितना शर्मात हे एकर सहेली मन हा, पूरा चेहरा छुपात हे संगवारी हो कि वीडियो में नहीं आना ऐसे करके। अब यहाँ पे आप मन ला छोटे बच्चा ज़्यादा दिखत होही, काबर कि छोटे बच्चा मन ही ओकर ज़्यादा दोस्त हरे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, बिना देरी करते हुए चलथन हमन बर्थडे की ओर और मनाथन हमन ह बर्थडे। साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, तो दुआएं दे रहा दिल तुमको आज एक दिन। I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. पूरी हो तेरी सभी हसरतें, सारे जहां की खुशी हो तेरी। अब तो यही आरज़ू है मेरी, एक इशारे पे तेरे मैं जान लुटा दूंगा। तेरे ख्वाबों को हकीकत मैं बना दूंगा। I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. गांव के बर्थडे न संगवारी हो बहुत अच्छा लगथे। पहले हमन ह आरती करथन, आशीर्वाद देथन, ओकर बाद ही हमन ह केक काटथन। तो यहाँ पे चलो ओरिजिनल वॉइस के मजा लो। नो हरे वो 20 रुपया हरे ता, सिक्का हरे ता। 20 रुपया सिक्का, ये देखिए, मोबाइल में देख रही, 20 रुपया। 20 रुपया सिक्का ता। यहाँ पे ना संगवारी हो 1 रुपया ला दिस हे, ऐसे करके इतना हंसत रहिस हे, पर जो कैमरामैन रहिस हे ओह जान डलिस कि ओह 1 रुपया नो हरे, 20 रुपया हरे, ऐसे कर। एकरे संगवारी हो मोर बड़े मामी बोलत रहिस हे आरती करो ऐसे करके, तो मन बोलत रहिस हे अभी नहीं करन, हमन सीधा बाद में बधाई देबो, ऐसे करके बोलत रहिस हे संगवारी हो। तो चलो हमन मना लेथन बस। माँ अच्छी करो। चलो अब दे बत्ती। सीधा, सीधा। अब अगरबत्ती नहीं, चलिए। एकर संगवारी हो, हमर केक कटिंग हो चुके हे। अउ एकर खिलात हे मोर बड़े मामी हा, देखो कैसे करत हे संगवारी हो, लगावत हेवे। अउ एकर मैं भी केक खिलात हों, सब एक दूसरा से केक खिलावत हे। ओकर बाद संगवारी हो, जतना भी आए रहिस हे ना बर्थडे मनाए बर, ओमन ला हमन ह केक बांटे हन संगवारी हो। और देखो यहाँ पे होवत हे फोटोशूट ओकर सहेली मन के। और संगवारी हो, यहाँ पे थोड़ा सा हो रहिस हे फोटोशूट, त मैं आप मन के बीच में डालत हूँ। और आप मन ला पसंद आही ना संगवारी हो, तो लाइक, शेयर, कमेंट करे बर झन भूलहू। और संगवारी हो, ये बहन बर रिश्ता ढूंढत हेवे, आने वाला साल में एकर शादी होने वाला है, तो आप मन की नज़र में कोई लड़का होही तो जरूर बताओ संगवारी हो। और मोर वीडियो यहीं तक है, आप मन ला पसंद आही तो लाइक, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भूलहू।